आए इहाँ सब संत महंत मन, मोर बहुत ही आदरणीय, बहुत सम्माननीय, श्रद्धेय पुजारी मन, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो पदाधिकारी भाई बहिनी मन, नाविक संघ के हमर नाविक भाई बहिनी मन, अउ जतका भी ये मेर जुरियाए खारून दाई के आरती ला करे खातिर, वो सब भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़ करत हंव। ये राजनीति के विषय नो हे। अभी एक पत्रकार भाई पूछत रहिस कि आपके जीत होगे का? ये जीत छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नो हे, ये जीत हटकेश्वर महादेव के। अउ इहाँ करत हमर संत महंत मन करके जीत हरे, अउ हमर नाविक भाई बहिनी मन के जीत हरे। रामायण में पढ़े हन, जाना था गंगा पार, प्रभु केवट की नाव चढ़े। भगवान राम ला जेन डोंगा में पार करा दीस, वो हमर डोंगहार भाई मन ला मैं पैलगी करत हंव, साष्टांग प्रणाम करत हंव। जेकर डोंगा में भगवान राम बइठे हे, तेकर डोंगा ला कोनो फर्जी सेना मन बुड़ो सकत का? अउ हमर संत महंत मन पीढ़ी दर पीढ़ी भगवान भोलेनाथ के सेवा करत हे, हमर खारून मैया के सेवा करत हे। ओमन बताही हमला पूजा पद्धति, छत्तीसगढ़िया मन ला बताही पूजा पद्धति। मंतर नइ आवय, तोर मंतर ला तुंहर तीर रख, हमर संत महंत तीर जेन मंतर हे, तेन हमर मन बर पर्याप्त हे, तेन हमर मन बर ठीक हे। हमरो संत महंत मन ज्ञानी हे, विद्वान हे। भगवान के पैलगी करे बर बहुत ज्यादा विद्वता के जरूरत नइ पड़े। अरे मन ला हेर के माथा ल नवा दे, ततका म पूजा हो जाथे, ओमा मंतर उंतर जाने के जरूरत हे का? मनखे जब पूजा पद्धति में आथे, पूजा पाठ करे बर आथे, अरे अनपढ़ घलो रथे, नइ जाने पढ़े लिखे खातिर, नइ जाने मंतर जंतर संस्कृत नइ जाने, तो छत्तीसगढ़ी में भगवान भोलेनाथ से किथे, हे भगवान भोलेनाथ, मोर छत्तीसगढ़ महतारी ला फिर से सुधरा लेते, फिर से छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी राज आ जतिस। भोलेनाथ सुनथे, सुनत हे भोलेनाथ। आवाज काय हे? ये हा छत्तीसगढ़ियावादी राज हे। तेकर सेती आज हमर संत महंत मन खारून मैया के पूजा करे। अउ हमन काकरो से लड़ाई झगड़ा करन नहीं। अहिंसावादी संगठन हे, लोकतंत्र ला मानने वाला हन, संविधान ला मानने वाला हन, अउ संविधान में दे अधिकार हमर जो पूजा पद्धति हे, अरे हमन तो चाउर पिसान के चौक पुर के पूजा करथन जी, पाटा साटा के जरूरत पड़थे का? ये पाटा के जरूरत जेन मन पटा जही, तेकर मन के संस्कृति हे, ये छत्तीसगढ़िया मन के संस्कृति नो। अउ जइसे करनी, तइसे भरनी। महंत जी के कई खानदान, जतका हमर पंडित जी मन हे, तेकर मन के कई सालों से, 500-700 साल से निरंतर पूजा करत आवत हे, लेकिन आज तक क्यूआर कोड जारी नइ करिस कि देमा डारा अउ पैसा ल के। तो धर्म के नाम में छत्तीसगढ़ में धंधा नइ चलन दन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना संकल्पित हे कि धर्म के नाम में धंधा नइ चलन, धर्म ला धर्म रखबो। अउ सनातन अउ हिंदुत्व के बात हे, छत्तीसगढ़िया मन ले बड़े सनातन, छत्तीसगढ़िया मन ले बड़े हिंदुत्व पूरा विश्व में कोनो कोंटा में नहीं हे। अगर अइसे नइ होतिस तो आन प्रदेश ले भगवताचार्य मन पूजा पद्धति करे बर आथे, पाठ करे बर आथे, भागवत कथा करे बर आथे, रामचरित कहे बर आथे। अरबों रुपया छत्तीसगढ़ के धार्मिक जनता से सकेल के अपन प्रदेश में लेगथे, अउ हमन ल कहिथे, ये धन ह मिथ्या हे, अउ तोर बर। अउ मैं छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से कहना चाहत हूँ, यदि वास्तव में धर्म कर्म करना है तो हमर संत महंत मन खड़े हे, हमर डोंगहार नाविक भाई मन खड़े हे, एकर मन के रोजी रोजगार बर एमन ला पैसा दव, एकर मन के लोग लइका के पढ़े लिखे बर स्कूल के स्थापना बर पैसा दव, एकर मन के लोग लइका के अच्छा स्वास्थ्य अस्पताल खोले बर यहाँ दान दव। एकर ले बड़े धर्म, एकर ले बड़े कर्म नहीं हो सकय। मैं छत्तीसगढ़िया जनता से अपील करना चाहत हूँ, आह्वान करना चाहत हूँ। अब हमर भगवान भोलेनाथ, हटकेश्वरनाथ घलो इही बात ला कहिथे, जीव सेवा में ही शिव सेवा है। तो जेन मन हमर धर्म ला बचा के रखे हे, जेन मन हमर संस्कृति ला बचा के रखे हे, जेन मन हमर पूजा पद्धति ला बचा के रखे हे, पीढ़ी दर पीढ़ी यहाँ सेवा दे के काम करत हे। अब छत्तीसगढ़िया जनता के भी जिम्मेदारी हे कि एकर मन के लोग लइका मन के, यहाँ डोंगहार मन के, एकर मन के पूरा परिवार मन के सुख सुविधा के ध्यान रखे के काम छत्तीसगढ़िया समाज के हे। अभी कॉरिडोर बनत हे, कॉरिडोर के नाम में फिर से कब्जा टोर के छत्तीसगढ़िया मन ला बेघर करे के काम सरकार मत करे, मैं ये मंच के माध्यम से कहना चाहत हूँ। कॉरिडोर बनाए, कॉरिडोर के विरोध नहीं है, अरबों रुपया आया है कॉरिडोर बर, लेकिन जेन मन चुकिया बेचत हे, फूल बेचत हे, माला बेचत हे, माचिस अउ अगरबत्ती बेचत हे, पूजा के सामान बेचत हे, नदिया तरिया में पूजा करे बर, पूजा के जतका भी जोखा हे, हमर रायपुरा के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन पीढ़ी दर पीढ़ी करत आवत हे। जब ये कॉरिडोर बनाए तो हमर संत महंत से भी पूछ के, अउ यहाँ के जन स्थानीय व्यापारी, जन छोटे छोटे व्यवसाय करत हे, ओकरो मन बर भी अलग से व्यवस्था सरकार करही। अउ यदि सरकार नहीं करही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना लोकतांत्रिक ढंग से ओकर मन के अधिकार बर फिर से आंदोलन करही। ओ छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। अउ जब कॉरिडोर बनही तो ये मेर जोन बसे हुए हे छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, ओकर मन के व्यवस्थापन के व्यवस्था होना चाहिए। काबर के पीढ़ी दर पीढ़ी ओमन रोजी रोजगार करत हे। सरकार तो रोजगार दे नहीं पावत हे, लेकिन जेन मन रोजगार करत हे, तेकर मन के रोजगार के व्यवस्था, ओमन ला अगर हटाही तो ओकर व्यवस्थापन के व्यवस्था भी करे के जरूरत हे। अउ वो जोन चौक हे, तेला अगर संत महंत मन के अनुमति रही, पंडित जी मन के अनुमति रही, मोर डोंगहार नाविक भाई बहिनी मन के अनुमति रही, तो वो चौक ला छत्तीसगढ़ महतारी चौक बनाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। अउ अवैध कब्जा करे के फिर से कोशिश करही महंत जी, तो हमन आपके लइका अन। जब बाप के ऊपर तकलीफ होथे, जब देवता धामी के ऊपर तकलीफ होथे, जब पुरखा मन के ऊपर तकलीफ होथे, तो ओकर औलाद मन आ करके वो युद्ध के मैदान में खड़ा होथे अउ युद्ध के मैदान में खड़ा होकर के अपन पुरखा मन के तकलीफ ल दूर करे के काम करे जाथे। अउ वो काम करही छत्तीसगढ़िया क्रांति सेना काम करही। मैं वचन देवत हूँ, ये वादा करत हूँ। अउ कोनो गुंडई करही, दादागिरी करही, झूठ लपाट करही, चोरी बेईमानी करही, ये हमर धार्मिक स्थल मन में तोला बर्दाश्त नहीं किया जाए। पहली पुलिस ला सूचना दिए जाही कि एकर ठीक से इलाज कर, अउ यदि पुलिस इलाज करे में सक्षम नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में ओकर इलाज करे के काम। पूजा करो, अरे अमेरिका ले आके पूजा करो, जापान ले आके पूजा करो, रूस अउ फ्रांस ले आके पूजा करो। हमर हटकेश्वर महादेव के शौर्य, ओकर शक्ति अतेक जोरदार हे, दुनिया माथा नवावत हे, लेकिन माथा नवाव के नाम लेकर के, सनातन के नाम लेकर के, हिंदुत्व के नाम लेकर के कब्जा करे के कोशिश करहू, तो पूरा प्रदेश से परदेसिया मन ला बेदखल करे के काम छत्तीसगढ़िया करत हे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। स्कूल हे, जात ह त बन गे, ठीक हे, लेकिन भगवान भोलेनाथ जात ल नहीं बनाए, वो तो मनखे बना करके भेजे हे, तो मनखे बना करके रहना हे। अउ हमर गुरु घासीदास बाबा घलो के, मनखे मनखे एक बरोबर। तो हर मनखे, जतका छत्तीसगढ़िया मनखे हे, तेन मन ला एक बरोबर मान करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना सरलग बुता करत हे। अउ आप सब यहाँ आरती में आए हो, एके दिन के काम नो हे, रोज के काम हे। जेन ला जब फुर्सत मिले, भगवान भोलेनाथ के आशीर्वाद लेना हे, खारून दाई के आशीर्वाद लेना हे, तो बिना बताए, बिना संकोच करे, बिना पूछे अपन घर परिवार सहित हमर खारून दाई के आरती में सम्मिलित होवव, हमर हटकेश्वर भोलेनाथ के आरती में सम्मिलित होवव। तुंहर सब मनोकामना पूरा होही, तुंहर हर देखे सपना पूरा होही। ये भोलेनाथ अतेक जीवित जागृत देवता हे, एकर से जेन भी आज तक कुछु मांगे हे, तेन खाली हाथ नहीं लौटे, ओकर हाथ में जरूर भोलेनाथ ह दे करके भेजे हे। तो मैं आप सबसे आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, ये फर्जी सनातनी मन के चक्कर में मत रहो, फर्जी बाबा मन के चक्कर में मत रहो। हमर छत्तीसगढ़िया मन भोला भाला होथे, चाहे वो पंडित पुजारी हो, संत महंत हो, डोंगा चलैया हो, छत्तीसगढ़िया किसान नौजवान हो, महतारी बहिनी मन हो, हमन सब भोला भोला भाला हन। एकर मतलब का हे जानथव? भोला तो वो होगे हटकेश्वर महादेव, अउ भाला हमन हरन। भोलेनाथ के भाला छत्तीसगढ़िया मन हरे, अउ भाला उठाए बर मजबूर आन प्रदेश ले आके मन मत करे, नहीं तो गृह युद्ध शुरू हो जाही। माननीय मुख्यमंत्री और प्रधानमंत्री जी, थोड़ा छत्तीसगढ़ डहा चेत करव, नहीं तो छत्तीसगढ़ में गृह युद्ध शुरू होही, लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना मुश्किल हो जाही। एकर सेती छत्तीसगढ़िया मन सीधा में सीधा, नहीं तो डोमी करिया रे, मैं छत्तीसगढ़िया। हमर छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज लक्ष्मण मस्तुरिया जी इही मेर दाबे हे ओला। वो देखत हे अउ उही लिखे हे, सीधा में सीधा नहीं तो डोमी करिया रे, नहीं मैं छत्तीसगढ़िया। ये बात ला सब नौजवान संगवारी मन ला, महतारी बहिनी मन ला, मोर डोंगहार भाई बहिनी मन ला, मोर संत महंत मन ला जरूर ये बात ला करना। मैं एक बात के स्मरण देवा करके अपन बात ला सिरवाहूं। ठीक इही किसम के घटना संत कवि पवन दीवान जी के जब देहावसान होइस, तो संस्कृति मंत्री ओ समय के, ओकर नाम ला लेकर के, ओकर नाम ला मैं, चना चोर के टूरा, जेन हा वर्तमान में सांसद बने हे, पवन दीवान जी के आश्रम ला यूपी बिहार के पंडित मन ला कब्जा कराए के कोशिश करत रहिस हे। तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना लौठी रैली निकालिस अइसने घाम में 47 डिग्री तापमान में, अउ जा करके कृष्णा रंजन महाराज जी ला ओकर उत्तराधिकारी घोषित करेन, पागा पहिनाएन अउ संत के हाथ में तलवार दे के काम करे हन। यदि ये मन अइसे करही तो हमर महंत जी हे, महंत जी भी ला तलवार भेंट करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही, ताकि छत्तीसगढ़िया मन के सुरक्षा के जिम्मेदारी हमर महंत के हाथ में देबो अउ पाछू डहार सेना बन के हमन संग देबो अउ छत्तीसगढ़िया के हित, रीत, नीत सब ला बचाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। बहुत बहुत बधाई आप सब ला कि आज छत्तीसगढ़िया संस्कृति से हमर खारून दाई के आरती होहे, हमर हटकेश्वर भोलेनाथ के आरती होहे। मैं समूचा छत्तीसगढ़िया समाज ला बहुत बहुत बधाई और बहुत बहुत शुभकामना देते हुए ये दो लाइन के साथ अपन बात ला खतम करहूं। गजब कलेचुप गुंगवाएन, फिर से मैं मस्तुरिया जी गोड़ में पैलगी करत हुए बोलत हूँ, गजब कलेचुप गुंगवाएन। अब छत्तीसगढ़िया मन ला ये बात ला समझना हे, बहुत होगे, हमन ह गा काहीं नहीं कर सकन। जेन काम छत्तीसगढ़िया मन भारत माता के आजादी बर करे हे, पूरा देश में वो जगह नहीं हे जिहाँ से छत्तीसगढ़ के हमर आजादी के दीवाना मन भारत माता के आजादी बर काम करे हे। अउ आजादी के शंखनाद, भारत माता के आजादी के शंखनाद यही छत्तीसगढ़ महतारी के कोरा से पैदा होहे। एकर सेती छत्तीसगढ़िया मन ला चूंकि अपन इतिहास नहीं जानव, राजा गुरु बालक दास, वीर गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजमोहिनी देवी, बिलासा दाई, परसराम यदु, पंडित सुंदरलाल शर्मा, ठाकुर प्यारेलाल सिंह, अइसे तमाम बड़े-बड़े बैरिस्टर छेदीलाल, डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, अइसे बड़े-बड़े मनीषी पैदा होए, बड़े-बड़े योद्धा पैदा होए। तो अपन आत्म स्वाभिमान ला कभी भी कमतर नहीं समझना। गजब कलेचुप गुंगवाएन, गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगी बरना हे, छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, अउ छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। जगन्नाथ की, खारून दाई की, खारून दाई की। ये हमर